बीर हनुमान रौरा बाकी ऐसे ना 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 अपना ठाठ में आई केर कोर हाय जिया जिया हाय बाबा हाय खूटा चिन्ह कोर का बखान जी कोर का बखान जी बीर हनुमान कोरिका बखान आए हमरा भैया एसके वैशाली शिवचंद्र भाई जी एसके वैशाली धमाका जी ये घड़ी सचो के धमाका मचा दिले बा ए बेरा 2 लाख के महीना कमाता नहीं है तनी भाई हमारी तन ध्यान दे हमनियों पर आई परम आदरणीय हमारा बड़ भैया जय हो रवि भैया डॉक्टर साहब के तरफ से पुरस्कार हाँ हजारों हजार के हार्दिक शुभकामना बा जय हो इसके वैशाली जी तन ध्यान दीजिए ध्यान दी ली लाइन ना टूटे के चाहिए अशोक टेंट हाउस चांदपुरा जय हो पेठिया साउंड के जोरा नहीं खे हाँ यह साउंड नु हाँ जय हो बना रहे कोरिका बखान जी कोरिका बखान जी बीर सैदाबाद के धरती से पुरस्कार दिया नहीं हार्दिक हार्दिक शुभकामना बा बना रही बबुआ जाके उजार दिहनी मैडम मैडम हो अपना भाव में घेरा हो ऐसा जाके उजार वैसे ना ध्यान दो एहो धीरे धीरे कर मानू आदमी के देखे से पगला गया खोटा चिन्ह बाबा खोटा चिन्ह जाके उजार दिहनी निकल गईले ए बंद कर रे बंद करता ठीक है घिसिया के लावे पड़ो हमर दे शांति करम प्रधान विश्व पर गिरा खा जो जोश कर वाला ये नहीं जी जी ढेरे मजा आई ढेर मजा आई बहुत मजा आई 4 गो चैनल वाला तो है नैया के चक्कर में घूर गई
सही कहता लइका जाके उजाड़ दिहनी लंका के ताज के। उजाड़ दिहनी लंका के ताज के। आए हमरा शंभू बाबू महंत जी जय हो शंभू मेडिकल के तरफ से पुरस्कार आयल। मंडल जी जय हो काज करता हमारा उमेश बाबू हजारों हजार पुरस्कार दिहनी। हार्दिक शुभकामना बा। बना रही जाके उजाड़ दिहनी लंका के ताज के। ताज के बबुआ आओ जमुना घरी अंगद जी जाके कहनी कि मालिक मालिक अब बात मान जाए। मान जाई कल कि तू कौन है? कौन है? मैं अंगद। अंगद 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 कौन अंगद? कौन अंगद? जब जनले कि बाली के लइका है। हाँ बबुआ बट भाई निमक खातर हम मोर हाँ सपोर्ट कर दिल दशहरा के अरे खाता हिंदुस्तान के गाता पाकिस्तान के अरे कहले कि ना ही मालिक नहीं रोड़ा मान जाई। मान जाई कहले कि ना ना ई ना हो सकेला। ना अंगद कहले कि ना मानबो ना मानबो तो प्रभु जी तो दूर है। हाँ प्रभु जी तो दूर है। हमर यदि आज जांग के उखाड़ दिहल मान जाए के कोनो वीर बा। हाँ सब लोग जाके बारी बारी से अजमा लिहले। हाँ जब रावण गोइल ना हाँ हट जा ए दूरे रहो ना आज बड़ा अजमा भी अजमाए भागवे कि ना भागवे इजा से जब पैर पकड़े के बाद हाँ हमरा प्रभु के जाके पकड़ लो हाँ कल्याण हो जाएगा। धरे के बात है ना बबुआ हाँ। अरे जाके उजाड़ दिहल लंका के ताज के। कहले कि ना मान लो ना मानबो जरे फितिंगा मोह बसा बस अति भार सहे खुरकंद। खुरकंद माने गधा के बच्चा होला। जे हुड़ के चलेला गधा के बच्चा हाँ सबसे ज्यादा भार सहेला। सो वीर कहावे नाही नहीं समुझी देखो मोहम्मद। आरे सेवा स्वीकारिए माली। पहले कमाए आज जगदम्बा स्थान जय हो मिर्जापुर के धरती से पुरस्कार हार्दिक हार्दिक शुभकामना बा। माई के कृपा बनो रहे। सेवा और स्वीकारी आज दयानंद नदान के करिका बखान रौरा रौरा अरे वीर हनुमान भाई वीर हनुमान भाई वीर हनुमान के करी कौन रहो चलते चलते कहे के बाबा